काम हे राजा संग लड़ाई करना। हाँ। काबर? काबर? मालिक खोजय काम अउ नौकर खोजय दाम। वाह भाई वाह। मालिक ला काम से मतलब रखथे अउ नौकर ला अपन दाम से मतलब। जय हो। अउ कोनो कपड़ा वाले ह राख लिस ओला नौकरी म, अउ कहूँ दीपावली के गिफ्ट नइ दिस त भई गे चार ठन चद्दर गायब। जय हो। ओला मुसवा लेगे, बिलई लेगे, कि कोनो लेगे, हम नइ जानन कहा। काय तो कपड़ा ठेका ले हन, देखाय ठेका ले हन, लेगे ठेका ले हन। वाह भाई वाह। है ना? तो मालिक का मतलब होता है जिम्मेदारी। जय हो। और नौकर का मतलब होता है दास। और दोनों की बड़ा जोड़ी है महाराज। हाँ जी। तो दूसरा राजा कथे, कहाँ भगहू? हाँ। आज तो भगहू, काली पट ले मरहू बाबा। हमर काम हे राजा के संग आए हन लड़ाई करना। जीवन